रुक रुक ते रुक रुक अब ते कह दिले बड़ी सुनो तो तोरा का देखा के जाए दे ते का सोच तरीस कि जवन अमीर आदमी के लगा होला तो गरीब आदमी के लगला होला ओह नो देख देख लोकटा खींच फोटो खींच ताकत का बड़ी खींच ले खींच बे तो नहीं का मुंह घुमल पड़ रे पर्दा हटा पर्दा लौकता देख साफ साफ लौकता ये हो काचा 10 तला पर से गिरा रानी फाट गई रहे बाकी काचा ना फाटल भागत का बड़ी आ कहत रहिस कि गरीब घर के लेके निमन कपड़ा ना पहनले सन देख ना देख चुपचाप यहाँ से निकल जा ना तो जहाँ से दो लोग से कहने ना कहीं हमार रेप करता तो सब कच्चे गजे दिखाओ निकल जे बुझला इस्लाम भाई 100 रुपया वसूली हो गया मालिक हे घर का पैसा नहीं कसन देले छोड़ कल पहुंचा कौन सन तो का करी काट नी हाँ काट दे आज सब जना के भुजरी काट दे अरे साल से रजिस्टर में से नाम कनिया काटे को कनी के काट रहा ना कनिया तो पहले ना बताला सेठ जी अरे होय देखी कार्यालय के नया जूता कपड़ा पहनता अरे ताने के कार्य माने खसते त नया कपड़ा जूता नया पहना कर रसान तो हमें पैसे नहीं देते भैया आप लोग का पापा घरे नहीं खन भैया हो द्वार पर दुगो कुकुर आइल बड़े हम कुत्ता हैं ते कुत्ता तोर बाप कुत्ता तोर सास पीली पूरा खान सेठी ऐसे ज्यादा मत बोली ना तो गांव के लोग बाहर से बाहर हो जाए जैसन बाप वैसन बेटा मजाक करे तारा सीधी तार भाव जाए उनका की मजाक करता रह मजाक करे के बाद तो घरे चला करे कितने दिन नाम रखे किन्हा करे ना हमने की चिन्हता रखे सेठ जी के इज्जत कुत्तो बराबर नहीं के देख आज हम यहाँ आखिरी बार आइल बानी मतलब कि आज के बाद से पीछा छोड़ दे मतलब कि आज असली करके जाए अगर पैसा आज ना मिले तो घर पर कब्जा कर ले घर पर कब्जा कोयला से क्या मिली आज हवेली छोड़ के एक घर में रहे यार होई माधव के तनियो से बुद्धि नहीं के सब लड़का के दिमाग भयंकर उतना बड़का पर हवेली छोड़ के हमरे मड़ई में रहे उधर सेठ जी ठीक कहता पागल बा घर में नौकर के कमी बा अरे तरह के कर जाते ना जूता पहनिया 5 साल और हो गए तरह का बोले का ठूसे आइल बड़ा चला काम पा चला
बकलोल हुआ का नाम है का नाम है का सुखारी नाम है बाकी सब लोग हमरा के प्यार से सुखल कहेला। हाँ बा भिखारी भेंटा सुखारी सही नाम ढलवाता है। जो ढेरे कपड़ा मैल भइल बा जाके बिजली से मांग के खींच जो ई बिजली के हो बिजली हई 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 सर जी देख के बगाई ना तो हमरा के बर्बाद कर दी तनी मुनी गलती हो जाला बाकी हम एकरा के सुधार ले अनेक है अपना पाप करता कटाड़ा दाना बाबा दे जा बिजली जा मांग ले का कहबे कहेम नु कि ए खोला ना कपड़ावा धो दी अब हमारे बीपी हाई होता घर क्यों नजर चल गई तो आँख फोड़ दे देख बिजली बिजली हाँ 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 सेठ की बेटी है तो ना बाहर के नहीं बा कई बा कि ना हाई बा कपड़ा पीछे ओ करे खातिर दे बाल्टी बा तो उठा उठा बट बट तेरा मेरे के ऊपर रखा रे सेठ जी देख लिहन तो तोरा के फाड़ दिहन जो जाके बाथरूम में बरस रखल बा लिया के वही से फीच ये मनी सुगरैला से साफ ना होई कपड़ा सेठ जी हई हिसाब फाइनल हो गइल बा। हां हां ये हो गइल बा सेठ जी हई देखी राउर कुर्ता के हाल ई का रे राउर कुर्ता है ये के तो भैला कोरिया दाग रहल हो बुरुस से साफ करत रहनी तब फाट गइल अरे ससुर कोनो बुरुस से साफ कर लिया हई कहत रहलन कि हो बाथरूम में बरस बा आ गइनी तो हई मिलल